ओहो, कसूता ए बोबरा फुट्या जा सै। सविता ए, ए बेटा उरा आ। कपड़े देखूं थी मैले, कई बार वे है ना अड़े टांग दे खूंटी पे, मैं कहा सांझ नै मशीन लगाऊंगी, मशीन में गेर दूं। या बात तो ले बेटा तेरी ठीक सै, फेर मैं न्यू कहूं थी, मेरा तो कसूता सिर दुखै सै, न्यू कर, एक तो गोली दे दे मन्नै, अर एक कप चाय बना दे, आराम हो जागा। कोई ना माँ, जाऊं तो प्लाट में थी, फेर पहला ना थारे ती चाय दे जाऊं, ना तो फेर घणी दुखी पाओगे, टाइम पर गोली ना ल्योगे तो। ठीक सै, इसे कसूता दुखै सै जमा ए, आँख तो खुलदी ए कोनी। ठीक सै, ले आऊं चाय बना। ले आ बेटी तावली, थोड़ी अदरक अदरक गेर लिए ताऊ। ठीक। और कूट काट के नै आराम हो जा तो क्यूकरे। माँ। हाँ। के हो गया? ए ममता, के हो गया? सिर दुखै था। सिर दुखै था? और? फेर तन्नै गोली कोनी ली? ए, तन्नै बेरा ए सै ममता, तेरे बिना कौन गोली देवै था मन्नै? कोई कोनी पूछै, तू ए करै मेरी तो सेवा पाणी। माँ, मैं तो सेवा पाणी करूँ ए हूँ, पर दो और भी हैं घर में। के बात, वे जाम कोनी राखे तन्नै? अक वे पाले कोनी, उनका किमे फर्ज कोनी बणदा? ए, फर्ज तो बणै ए सै, फेर फर्ज नै कोई समझै जिद नै, वे ना समझै अक मैं उनकी सासू भी सूं। फेर न्यू तो है कोनी अक एकली मैं इस घर में ब्याह के ल्या राखी हूँ। बहू वे भी सै, सासू उनकी भी लागै है तू। माड़ा मोटा तो कम तै कम हाथ पल्ला लाणा चाहिए। फेर तू भी क्यां ए जोगी कोनी। हजार बार मन्नै तेरे तै न्यू कह ली, न्यारे पटक दे इन्नै, आप करेंगे अर खावेंगे ना, जिब आपे बेरा पट जेगा। मन्नै तो करणा ए है, मन्नै तो संभालनी ए है तू, फेर इनकै भी क्यों बोझ मरै है? ठीक कहो या बात भी, अर मेरी उनमें पार भी ना पड़ै। अर फेर? कहूंगी उसनै, तेरे काका नै। असल में तो बुला ल्यावैगा अर उनके हिस्से घाल देगा न्यारी न्यारी। मैं एकली किमे बांटूंगी ना, तो न्यू सोचेंगी, सासू दुबाध करी है, सुसरा तो सै कोनी सिर पै, सारी बात मेरे पै आ पड़ेगी बेटी। ना ठीक सै, मैं काका नै कह दिए, कर देंगे। अर आप करके खाओगे ना सारे घर का, न्यू बेरा पटेगा अक चीनी नूण का के भा है, आप अक्कल आ जेगी नै। देखो, किसी क अक्कल आवै सै। इबे तो फोला फोला खाण नै मिलै है, जिद आवै बात इननै। फोला फोला खाण नै तो न्यू मिलै सै, आगै आगै तो तू काम करी जा सै, अर किमे एक आधा काम मैं भी सरका दूं सूं, हैं? भीतर तै बाहर लिकड़ के राजी कोनी दोनों ये तो। सही सै वे माँ, सदरी है गलियां की, अर फेर न्यू घणे दिन पार ना पड़्या करै। ठीक सै, कै दिन तो मैं करूंगी, हैं? अर कितने दिन तू इनकै आगै आगै हांडी जागी, खुद नै भी शर्म आणी चाहिए। के करूं, मन्नै तो आगै पाछै हांडणा पड़ै सै। क्यों, दो रोटियां की नौकर सूं? तीन तीन बेटे जाम के भी दो रोटियां की नौकर रहोगी के? फेर कद दिन आवेंगे, हैं? खुद नै न्यू सोचणा चाहिए। अक म्हारै एक माँ ए तो सै, जै इसे नै टूक नी द्यांगे तो किसनै द्यांगे? बाबू सिर पै कोनी, हैं? माँ न्यू मुंह कानी देखी जा। अच्छे काम है के? मेन बात तो या है माँ, वे तेरे जामे कोनी क्यां ए करम के दोनों के दोनों। जब वे आगै धर के लिए काम कोनी करै, या तो गज बरगी सीधी हो जा दोनों। बेबे, सीर में तो वे गज बरगी हो कोनी, न्यारे करांगे ना, मन्नै लागै जिद्दे काम करेंगी ये, इतना पार ना पड़ै न्यारे होया बिना। न्यारे करण की? हाँ। और के बेबे, ये माँ कहवै है, न्यू कह तीनवां नै आप आपकी जिम्मेवारी संभलवा द्यूं। फेर ठीक सै माँ, और सही कहै ममता जीजी भी, करवा दो न्यारे। और मेरे भी सिर का भार सा उतर जाएगा। और के, सारे इसे में राजी हैं माँ। अरे मन्नै तो एक बार घेर कानी जा के आणा है, गोसे बाहर पड़े हैं और कुतड़े छड़ देंगे उननै। घेर में तो सविता जा रही है, न्यू करिए खेत में चली जा और बिरसम काट ल्याइए। चल कोई नहीं, मैं खेत में ही जा आऊँ। ठीक सै, जा आ। माँ, मैं भी बर्तन धो लूँ, मैं बर्तन पड़े। हाँ, हाँ, धो ले तू भी। ठीक सै। पतंगा सी बर्तन धो ल्यो। बस ये काम करवा ल्यो इसकै, कितने हल्के, बाहर लिकड़ के राजी नहीं। रावड़ा ही बस। के बात, ये इसमें खाते में चढ़ाए चढ़ाए जाइयो, किसे कै मांगण तो जाणा ही ना होता। मांगण भी जाऊँ हूँ, तन्नै के बेरा। लेकिन न्यू है, पाछली फसल मर गई थी, लोगां के रुपये सैं कोनी, दे देंगे। फिर देंगे कद वे, उन पै मांग के ल्याओगे जद्दे तो, देखी बिस्की गेल्यां खेलण मंड गे। धर दियो ना ठा के। एक बार गोदी में लिए। ले। किसा फील हो है? किसा ए कोनी फील होंदा स्याणा। कुण सा म्हारा हो रे बालक की पे फील होवेगा जो। नहीं जाम ले मेरे। आहो, दो एक दिन का काम है ना, इब्बे जाम दूंगी जणू तो मैं। फील। धर दियो इन्हें। हो रे खेलणे, बालकां आले खेल लेके बैठे, इन्हें भी धर दियो, कुण सा मांग के ल्याओ हो? मन्नै थारे तै एक बात करणी है। बोल। बढ़िया घणा हो ल्यो, मैं बैठ जांगी। तू बैठ। सारा बेड नै घेरे बैठे रहेंगे। बढ़िया बेड नै घेर रहे मैं तो। मैं न्यू कहूँ थी, आज वा ममता ना माँ नै भड़काण लाग रही थी। माँ नै भड़कावै थी? और न्यू कहवै थी, अक माँ तू म्हारे गेल्या सीर में रह लिया कर, अर न्यारे हो जा इनतै दोनुआं तै। कोई बात कोनी फिर, अपना के नुकसान है, फायदा ही फायदा है। अच्छा भला काम तै पेंडा छूट जाएगा। इसमें अच्छी बात के थी स्याणा, इकट्ठे हाँ तो सारा गेला सही मिलजुल कर रहण लाग रहे हाँ, फिर अकेले पड़े रवांगे। बताऊं? तेरे में दिमाग कोनी, तू खामेखा की भड़क पाले खड़ी हो जाए। देख, इकट्ठे है ना, तो तू बीच में है, कोई दिक्कत नहीं है। जिसा बणदा रहे काम, उसा करदी रहे। अर जे न्यारे हो जावांगे ना, तो अपन खेत क्यार का काम करणा है कोनी, घर घर का करणा है, उसमें तन्नै भी अचल कोनी आवे। या बात तो थम ठीक कहो, मन्नै तो सोची कोन्या। मेरा दिमाग तेरे तै 5 किलोमीटर आगे चालै है। अरे एक बात और सुणिए। घर में और के के चालण लाग रहा है, तू इनके बीच में बैठ के ना बात लेंदी रहो और मेरे ती बतांदी रहो। ठीक सै स्याणा, जब तो मन्नै थारे तै बताई यही बात नै, तो भड़काण लाग रही थी वा। मैं तो ऊं नीचे जाऊं थी, जाती जाती नै सुणी है, मेरे तै कुण सा बतावां थे वे। एक बात बताऊं तन्नै? वा माँ नू कहै है अक मेरी साइड आ जाओ, फिर क्या था? अक इब तो साल 6 महीने की बात सै, फिर तो तनख्वाह बन जाएगी, गद्दा गद बर्तन रुपये हो जाएंगे। घणी बेईमानण है ना। जद्दे तो ना तो वा काम तो कर कर राजी सै कोनी, और माँ की सेवा क्यूकर कर देगी राख कै नै? काम कितना करे थी वा, बस का ही नहीं उसके, उसकी नीत दिखे तन्नै? नीत तो क्या है, ये कान्ने की भी कोन्या। इन्नै ठा के ना धरो और न्यू रुपये मांग ल्याइयो। और मैं नू कहूँ थी, वो काका आया था, नू कह था कि वो कित गया प्रदीप, उस पर रुपये चाहिए थे 50,000 एक। कोई बात कोनी है, आ जाएंगे रुपये तो। इब नू बता, अगले के जाऊं ना मांगण नै, या फोन करूं हूँ, तो तेरे वर्गी बीरबानी फोन ले ले, अर वा नू कह दे, आण दे रे, इब्बे तो कोनी, 6 महीने पाछे देवांगे। तो मन्नै नू कहंदे, शायद मैं तो 6 साल की मोहलत दे दूं कट्ठी। डट जा, इन मोहलतां नै तो किते नहीं देगा तू, इन बीरबानियां की सुण कै नै। अर इस काका तै यो 50 और मांगण आली आ, इन्नै पहलड़े कोन दिए हैं, वे तो मांग लियो। तो फिर कित भाजै यो? मर गया तो कुण दे देगा? कित भाजै? अगले के पां तै कब्र में लटकण लाग रहे हैं, बोले कित भाजै, और पीसे और तारण लाग रहे उसके भीतर में। कड़ै गई तीनों की तीनों? सविता, ममता। हाँ माँ। के बात होगी? तू क्यूकर ढीली हो रही है? के हो गया? कुछ ना, आज मेरे आसंग कोन्या, पेट में दर्द हो रहा है। फिर गोली ले ले। ले ली गोली तो आराम कोनी होया। मैं नू कहूँ थी, आज प्लाट में गेला चाल पड़ो, वो लाकड़ियां का भरोटा ठवा ल्याइयो। मेरे तै तो उठा कोनी, मेरे तो आज पेट में कसूता दर्द हो रहा है। फिर गोली ले ले, आराम हो जाएगा, फिर ले आइए। और नू बता, मैं तेरी सासू सूं, थारा का काम करती मैं आच्छी लागूं थामै? तो माँ गोली तो ले ली मन्नै, अरे एक आधी बार कर भी लिया जावे ना आसंग हो तो। ये बता जबरदस्ती क्यूकर जाऊं, मेरी तो फिर घणी तबीयत खराब हो जाएगी, 10 दिन लग छुट्टी हो जाएगी मेरी तो फिर काम ती। हाँ, मेरी आसंग सै, मैं सूं घोड़े बरगी, मैं करूंगी भाज भाज के काम। शर्म तो कोनी आंदी होगी थमनै? तो माँ इसमें शर्म वाली कौन सी बात होगी? तो एक काम करो, के तो ममता नै कह दियो, के रीना नै कह दियो, पर आज मेरी आसंग ना कती भी प्लाट में जाण की। हाँ, तन्नै जवाब दिया, इसा रीना दे देगी। अर रही ममता की बात, वा तो पूरा दिन काम का लागी रह सै, 1 मिनट भी ठाली ना रहवै वा। माँ किसी बात करण लाग रही है, वा के एकली लागी रहे, काम तो हम भी करवाते होंगे गेल लाग के। हाँ, जिसा काम करो ना, उसी दिखण लाग रही हो, नीत सै जिसी बरकत हो रही है। तो रहण दे माँ, तन्नै तो आगे पाछे बस ममता ममता दिखे, हम तो ना चाहे तेरे कितने हाथ पैर दबा ले। हाँ, हाथ पैर दबा ल्यो, कितनी सेवा पाणी करो हो, इब्बे तो हाड गोडे चाल रहे हैं मेरे। चाल रहे ना तो, आज मेरी तो आसंग है कोनी, कह दी, एक बै कुहा ले चाहे 100 बार, ममता नै ले जाइए, वा ठवा ल्यावैगी। हाँ, ममता ना हो ना तो इस घर का कोई काम में ना बणे। और आज आण दे उन तीनों टींगरां नै, कट्ठे करूंगी और कट्ठे के बात करूंगी उनतै, न्यू पार ना पड़े, इन्हें न्यारे गेरूंगी जब बणेगी बात। इनकी तो हिम्मत कोनी, मैं हूँ जवान, मैं करूंगी भी सारा काम, शर्म ए कोनी आवै जमा ए, न्यू कोनी थारी सासू सै। माँ, के करण लाग रही है? के करूं, इब तई तो थी ठाली। अरे इब बता के काम करणा सै मन्नै? तो माँ, छो में किस तरह भर रही है तू? छो में भी ना भरूं। तो किमें हो भी गया होगा। के ना होया वो पूछ। तीनों की तीनों बहुआं नै मेरे सिर में खड़ा कर राख्या सै। सिर में खड़ा कर राख्या है? हाँ। इसा के कह दिया, कौन सी नै के कह दिया? के कह दिया? काम उठाओ तीनों, उनका काम करे, ठाली पड़ी खावै है, बात आवे तन्नै। हाय माँ। के कह दिया माँ ताई तन्नै? मन्नै कद थारे ती काम की कह दी? ए रहण दे, तू भी कम कोनी। तीनों एक सी सो। तू बता, मन्नै कद नू कही थी अक माँ तू घेर में जा, तू गोबर गेर कै आ, तू गोसे ल्या, मैं तो तन्नै किम्मे काम की ना कहती। हैं? किम्मे काम की ना कहती, घरां हो तो तू भी नू बालकां की ढाल काम उठा दे है मन्नै तो। ए माँ, नू तो करे कराए पे पाणी ना फेरे। मैं तो तने सारी बर नू कही जाऊं, माँ तू खाट पे बैठी बता, मने रोटी, पाणी, साग के चाहिए, तने वा चीज मिलेगी। अर तू वा बात है, जे एक अंगूर का दाणा खराब हो, तो तने तो पूरा गुच्छा भूंडा बणा दिया। के बात? वे तने किमे काम करण दी होगी, पर माँ मन्ने तो आज तक कदे खाट पे बैठी कोन ठाई तू। ए रहण दे, कौन सी ए कम कोनी, तीनू बराबर सो। तो माँ तू बता दे के करणा है, के चाहो है? मैं नू चाहूँ हूँ न्यारे हो जाओ, और वो तेरा काका बुला राख्या सै, आपे कर जाएगा फैसला बस। काका बुला राख्या है? हाँ। तो माँ काका, आ जा। हाँ, आ गए। हाँ, ये बात है भाभी। के बात सै स्याणा, मैं तो बस जमा दुखी हो रही सूं। सुथरी ढाल का फैसला कर जाओ, मेरा भी दो रोटियां का राह कर जाओ। तीनों बहुआं ने जमा काम में न्यू पेल राखी सूं, न्यू ए कोनी थारी सासू सै। कोई बात ना भाभी, रो ना। अरे, तेरी माँ रोण लाग रही, तने शर्म आवे सै, तू तो बड्डा सै। काका, किमे कहंदे कोनी हम तो। अरे, कहंदे, तीन बेटे और तीन बहू, और ये बेचारी एक बूढ़ी लुगाई, या के मांगे थारे पास? दो रोटी मांगती होगी, और दो रोटी कोन दे सको इसने? काका, मैं तो सवेरे लिकड़ के गया था, चाय भी कोन पी राखी। अरे बा, हूँ तो यो आंदी फिर कलह पाया घर में। हाँ, या कलह भी मन्ने ही कर राखी है। मैं ही हूँ बिघन की जड़ इस घर में। मन्ने कोनी ठा आराम, मेरी दो रोटी बाहर हो रही है थमने। आए माँ। इसी बावली बात करे माँ तू। तू तो चणे के गेल्या घुण पीसण लाग रही है। जे एक का कसूर हो तो सारां ने लपेटे में ले ले। अरे तो या के करे, या दुख पांदी रोवे सै बेचारी। तो काका, हम तो किमे कहंदे कोनी। अरे तम ही नहीं कहंदे तो और कहंदा होगा कोई। और क्या, ये टिंगर तो लिकड़ जा है, ये बहू न्यू काम का लगाई राखा, जो तो मैं छोटी सी बाळक सूं, इन्ने न्यू शर्म कोनी आवे, थारी सासू सै, इसकी क्या हिम्मत रह रही काम करने की? लग रही माँ। फिर ना, इन्ने कोई मतलब कोनी। मन्ने तो कदे आज तै नू भी कोनी कही, अक ले माँ तू बैठी है, बैठी बैठी तू गंठे छोल दे। हाँ भाई, और बहू पड़े हैं, उनने बुला, आज फैसला करांगे इस बात का। स्याणा जा कड़े थे, हाण देंगे धक्के खांदे, उनने के न्यू बेरा घर में के चाल रहा के ना, मेरी तो सोचे कोनी जमा ए टिंगरां ने। ले माँ बोलूं। प्रदीप है, मनदीप है, अरे उरे आओ। कोई ना भाभी, रो ना। कौन मर गया? मर तो ताम ही गए, या बूढ़ी लुगाई रुवा राखी, शर्म आवे तमने? और वो कड़े है मनदीप? मन्ने के बेरा। जा रहा होगा काका किन्ने वो। जा रहा होगा। अरे तो होना चाहिए ना उरे। तो क्या खातर कट्ठे हो रहे हो? क्या खातर कट्ठे हो रहे? अरे, तेरी माँ तो दो रोटी कोन दी थारे पा। इसे डूब के तमी। एक बात तो सै काका, बिना देखे लग रहा बोलण। म्हारा घर में इतने दाणे पड़े हैं, तो साबत गम जीम लियो एक दिन तो। अरे इसने तो सुख का सांस कोनी। साबत गम खातर रोटी है, फिर मेरे खातर कोनी दो रोटी। कौन नाटै ना रोटियां ने? ये थारी बन्नो रही, इनका आगा आगा धंधा करूँ ना, जिब दो रोटी मिले मन्ने, मेरी बिरान माटी हो री सै, मन्ने बेरा सै। काम धंधा के करे माँ? कड़ियां धागा मिल चल देनी आड़े, यो पेट तो सांडा लिकड़ता है क्या? काम तो करना ही पड़ेगा। अर या रामायण तो रोज की काका, इस खातर के पंचायत बिठानी जरूरी है? अरे ओए, के बोलण लाग रहा, अक्कल सै के तने? तेरी माँ सै या, तू ए न्यू बोलेगा, तो ये बहू के बोलेंगी? मन्ने तो इसा किम्मे कोन कह्या। इसा किम्मे कोन कहा? एक काम कर लो भाई, थारा हो गया रोज का रोला, अपने न्यारे न्यारे भांडे टेक लो और आराम करो। भांडे सारे देवीलाल परिवार के पड़ने के, कई लाखां की प्रॉपर्टी पड़ी है, ऊपर लचवारा में आपां रह जावांगे, नीचे ये पड़े रहोगे। हाँ, रह जाओ बेटा। ठीक सै काका, मन्ने तो कौन सा देगा ना, उसमें रह जाऊंगा मैं तो। अरे माँ, न्यारे करने थे तो म्हारे ते कह देती, बता, या पंचायत जोड़नी जरूरी थी? हम तो हुए हो जाएंगे न्यारे। देख लो देवर, एक घर का बड़ा सा यो बुला लिया तो क्या बिजली पड़गी, क्या की पंचायत जोड़ दी? ए माँ, तू रहण दे, ना रोवे। ठीक सै, जो कर दिया ना तने अच्छा लगे, तू उस तरियां कर, रो अरे ना। के करे दैया? ठीक सै काका। रो सै बेचारी। इनने कर दे न्यारे, माँ ने मैं राखूंगा। बेटा, न्यारा करते राजी तो कोन थे, बंधी बुहारी पर की होड़ कोनी होंदी, फिर तो मानो भी तो कोनी। लोग रानी किस किस लालच मार रहे हैं। अरे लालच क्या होता? राड़ तो बाढ़ भली, अपने न्यारे कमाओ और खाओ। अरे एक बात और बता दे, बता काका। किसका नहीं होगी, वो बता। मेरे का नहीं रहेगी काका। हाँ। जो सोने की थाली में धर के रोटी खुआओगा। मैं चाहिए हथेली पे धर के खुआओ भाई, फिर माँ ने दो रोटी सुक्की दूंगा। मान, मान, रुक जा तू, तेरी भी कोन चाले ना इसकी चाले। भाभी, तू न्यू बता किसका रह के राजी सै? इसे का नहीं ठीक सै। मैं तो हनुमान का नहीं रहूं। देख ले काका। ममता सेवा पानी ठीक करेगी मेरी। बस ठीक सै तो बेटा। लठ मारा हम आकर, माँ, इसी क्यों बात करने लग रही है तू? माँ, ये झूठे तमाशे दिखाए थे, न्यारा कर, किमे अलग दिखेगा के? नुए न्यारा कर देंदी तू। देख लो। अरे इस रामायण ने बंद करो। हनुमान, हो गया फैसला भाई। तू रखेगा तेरी माँ ने। ठीक सै काका। रखा, आपको उलाहना भी नहीं आना चाहिए कोई। कोनी आओ काका। ये हो रहा दुनिया के, तीन बेटे सैं, अर एक माँ सै, रोटी कोन दी जा। क्यूकर बड़ाण लाग रहा था वो? अरे के बरड़ाऊं सूं, दुनिया की शर्म उतर रही सै। किसका क्या हो गया? किसके के बात सौ और के। क्या हो गया? अरे रोज की रोला करे सै। आज फैसला करा के आया सूं, न्यारे न्यारे करके आया सूं। मगर राड़ तै बाड़ भली। यो तो बड़ा अच्छा काम करवा गया था वो, एक घर के तीन घर बनवा दिए। के बेटा तीन घर करवा के आया सूं, मैं तो न्यू कहूँ था सीर में रह लियो, सीर बरगी होड़ कोनी हो। फिर ना एक दूसरे की मानने कोनी। और चल वो तो देखी जा, उनको एक माँ सै, उस तै टूक कोन दिए जा। देख, वो पढ़ाए, लिखाए, पाले, पोसे, ब्याह दिए, थ्या दिए, सब क्यां जोगे कर दिए, पण ना उन छोरयां कोई शर्म नहीं। तो चलो, यो तो ठीक है, इब लड़न तै तो अच्छा न्यारे हो जावे, ठीक है। और के बेटा, एक बात बता, सिर फुड़वा के न्यारे होना, उसतै बढ़िया सै भाई, प्यार प्रेम तै न्यारे होगे, इब आपका कमाओ और खाओ। पहला तो कित होए न्यारे, जब बहू आई पीछे हो जा है। अरे यो ए तो रोला सै। अरे इब छोरे भी के करें, बहू की मानने तो मर गए, माँ की मानने तो मर गए, वो तो लाठी बीच बिचाला आ जा सै। छोड़ ताऊ इन बातां ने, तू न्यू बता, मेरे गेहूं कढ़वा दे ना। अरे गेहूं कै किल्ले बो रखे हैं? 5 किल्ले हैं। अरे तैने पहली कोन बताई या बात, इब बताण लाग रहा। ताऊ तू मिला जब तो जिक्रा हो है। ओहो बेटा, फिर तो एक रिश्ता हाथ तै लिकड़ गया, वो भी 5 किल्ले आले टोहवें थे। ताऊ मन्ने रिश्ता कोन करवाना है, मेरे गेहूं कटवा दे तू। रे गेहूं तो कटते रहेंगे, रिश्ता आले बार बार कोनी आवें बावला। कोई ना, तो वो फेर आंदे रहेंगे, इब ब्याह का के तकाजा सै। रे तो गेहूं कटवा दे, मेरे तो काट दिए, इब है ना रामफल का लाग रहे सैं, 2 किल्ले सैं, वो आज काट देंगे, तड़के तेरा ला देंगे। के भाव में कटवाओगा फिर? अरे भा जो गाम राम का सै वो भा, जो मैं रुपये दिए वो तू दे दिए। फिर के मैं लाड प्यार में के मैं छूट ना देवे? लाड प्यार में आ रहा है, वो इतनी दूर आ रहे, अपना घर बार छोड़ के ने, और उन्हें 100-200 रुपये फालतू दे, उनका जी राजी हो जाए बेचारा का। फालतू लेके तू उनका पौआ मार जी, है ना? हाँ, मैं न्यू कहूँ सूं छोरा, एक बात बताऊं, तू गेहूं और किसे पर कटवा ली भाई। तो फिर मैं कंबाइन ना फिरवा लूंगा। फिर कंबाइन तै कटवाने थे तो तू मेरा रास्ता रोकी क्यों खड़ा है? कंबाइन तै कटवा ले, मन्ने थोड़े काम सैं। और कंबाइन तै कटवाओगा ना तो तूड़ी वाली पल्ली ठाई हांडेगा और मेरे तो रहा होगा, ताऊ पांच सात गठड़ी तूड़ी की दे दे। फिर? मैं तो रिपर की ट्रेली करवा लूंगा, तो तेरे तो रखियो आऊंगा। तू रिपर तै और कंबाइन तै कटवा ले। अरे बड़ा बिना काम के टाइम खराब कर दिया, को ले दे। ममता ए, ए ममता। के है माँ, क्यों रुक्के मारण लाग रही है? ए बेटी, के रुक्के मारूं थी, भूख लाग रही है, रोटी ल्या दे। एक बात तो है, काम नहीं धंधा, बेरा नहीं इसी क्यां में भूख लागे है, पेट सै कुआ है। ओए। मन्ने सारा दिन हो गया काम करदे, इब लग टिकड़ा मुंह में कोनी घल्या। बेटी, तेरा और मेरा हाण के एक सा सै, हैं? तू जवान बालक, और बुड्ढा का तो बालक बरगा मन होया करे। मन्ने तो उठदे ए भूख। बुड्ढा माणस तो है ना, देवे ना जिते टुकड़ा खा ले, पर तू तो उठदे भी, बैठदे भी, किसे टाइम देख ले, रोटी, रोटी, बेरा नी के नाज के सहारे चाले है। तो बेटी, न्यू ऊंची क्यों बोले है? ये बात तू आराम ते भी कह सके सै। इब ऊंची भी ना बोलूं, सारा दिन काम करूं हूँ, आगा आगा लग रहूं पागल कुत्ते की ढाल। तन्ने तो खाट पे बैठी ने ऑर्डर मारने आवे है। ए, ऑर्डर के मारे सै? बेटी, रोटी ए तो मांगी है, देगी तो खा लूंगी, ना चुपचाप पड़ी रहूंगी खटोली में। वाह रे जमाना भला, एक तो आगा आगा करके दियो और फिर भी नू कहे, देगी तो खा लूंगी। जे या बात सै ना, देऊंगी तो खा लूंगी। देख फिर 1.5 घंटा और बाट, काम बतेरा हमने। 1.5 घंटा? ए बेटी, कालजा लिकड़न ने हो रहा भूखी मरदी का। के बात है? के बात होगी? रोटी मांगू सूं, भूख लाग रही सै। नू कह डट जा इबे, थोड़ी देर में खाइए। के बात होगी माँ? ओए के था मनदीप, रोटियां की कवे थी और मन्ने इबे पोई ना है, और काम लाग रही थी। ना बेटा, न्यू बोली तेरा ए बोबा भरण पर रहूं के, और किमे काम कोनी मने। देख ले देवर, इब तो तन्ने आपके काना सुन ली, मन्ने इसा किमे कह्या है? वो बात कोनी माँ, सविता ने पो राखी होंगी रोटी, मैं सविता ने कह दूंगा। सविता! देखो, कौन सी रोटी देगी। तन्ने बदनामी के झंडे बांधने। जा, माँ खातर रोटी घाल दे। रोटी? फिर मन्ने तो रोटी ना बनाई, मन्ने तो थारी और मेरी बनाई है। माँ तो न्यू कहती है कि मैं तो ममता में रोटी खाऊंगी। ठीक। कोई बात कोनी, घाल दे। मैं नाटगी थी, मखा इनके सीर सूं, तो इनने के खाऊंगी रोटी। कोई बात कोनी, भी ल्या देगी माँ। ठीक है, मैं बनानी पड़ेगी दोबारा। कोई बात कोनी, बना दे। ना भाई, ना बनाइयो रोटी, मैं तो ममता धोरे खाऊंगी, इनके सीर सूं। देख लो माँ की बात, सुन गई होंगी, फिर कसूर बहुआं का लिकड़ जागा, अक रोटी ना देते। के बात माँ, ममता ही न्यारी बहू है, मैं तेरी बहू कोनी के? माँ, तू बिना काम की बात करण लाग रही है। ये मरोड़ छोड़ दे, किमे कोनी इस मरोड़ में। ना, किमे मरोड़ कोनी मेरे में तो। रोटी खांगी तो उरे खांगी, ना मन्ने कोन्या खाणी। रोटी खाणी तो बता दे माँ, या घाल के ल्या देगी। मैं चाहे भूखी मर जाऊं, रोटी खाऊंगी तो ममता का हाथ की ए खांगी। ठीक सै तो माँ, जेवड़ी बड़गी, बट। या तो कोई जिद ना होती माँ, सही है, मरे जा फिर भूखी, लाग जागी तन्ने बेरा। लाग रहा बेरा, सीर तो इसके लिकड़ रहा मेरा तो, बट क्या ना। के बात? आए थे लाडले बहू बेटे, रो ली होगी उनका आगे, दे रोटी, खुआ दिए गुलगुले। रोटी तेरे धोरै खाऊंगी मैं, उन धोरै क्या खातर खाऊं थी? खाणी भी मेरे धोरै, अर फेर लोगां आगे उड़ाणी भी मेरी है। के बात है, मैं फद्दू सूं? ए, मन्ने के कह दी किसे आगे? मैं तो किसे ने किमे कहंदी भी कोनी, तेरी तो घणी ए बड़ाई करूं सूं। हाँ, बड़ाई करे है, जिसे तो आंदे साथ झंडे बांध दिए, बेटे ती भी सुणा दी, बहू ती भी सुणा दी। किमे और कसर रह रही हो तो गाम के पांच चार माणसां ने और कट्ठे कर ले। ए, मैं तो किते पंचायत कर दी आंडू ने, या पंचायत भी तन्ने जोड़ राखी है, रुक्के मारण लाग रही, कोई सुणेगा तो के कहेगा? वो आया ने, जिद बात ने दाब भी सके थी, आगी बात समझ में, पर तेरी तो होगी आई आदत खराब। और फिर कह दे, तो नू कह दे, टाइम पे टुकड़ा कोन देंदे, हमने खा ले। हाय, न्यारे होण की बात होई ने, जब तन्ने ही कही थी, अक माँ तो म्हारे सिर होगी, हम ही सेवा करांगे माँ की, या सेवा करे सै के इबे? मन्ने तो कड़े ही नहीं कही, और तेरे जाम के हो रही थी, मैं राखूंगा माँ ने मैं। मन्ने तो बेरा था, आप तो लिकड़ जेगा, सांझे आगा बड़ेगा, यो सारे दिन, सारी रात छाती पे छड़ा मन्ने ओटणा। एक बात बताऊं, जब मेरी चाल रही ने, तो मेरे सिर में तो भतेरी रह लिया। ए, ठीक सै, क्यों दुखी हो रही सै? मैं मेरी दो रोटी न्यारी पो के खा लूंगी। हाँ, या कमी रह रही है। अक तीन तीन जाम दिए और तीन तीन मेरा बहू आगी, अच्छा मेरा पोता रहा, और फिर भी रोटी बुढ़ापा में आपे पाऊं और आपे खाऊं। तू क्यों म्हारे लिकड़वाण पे तुल रही है? तो थम ही टूक द्यो कोनी टेम पर, मैं पो के खाऊं कोनी, मर जाऊं के इबे? ना, क्यां ने मरे, हमने मार के मरिए तू, तन्ने कोनी मौत आवे। क्यां ने भगवान थारा किमे करे, मैं तो नू कहूं, ए मालिक, मन्ने ठा ले तू कटत्या राह, छुटत्या पैंडा इनका। बस, बात कर ले सारी हाण टेसुए गेरने। एक आधा मरे ना इस घर में, उस दिन तेरा शांति पड़ेगी, साथरा बिछवा के मारने की ढूंढ में। किसे दिन तेरा आंख्या का पाणी बंद नहीं होंदा। डाकण घोड़ियां की। हाँ, मैं तो सूं ए डाकण। माणस खाणी होई है। जमा जी लिकड़न न हो रहा, भूखी मर। भाभी। देवर। राम राम। राम राम, आ जाओ। ठीक सै ना? के ठीक सूं, बिरान माटी हो रही मेरी तो, किसी ठीक सूं। बिरान माटी हो रही है, इब के हो गया? के होता, न्यू लगा लो, कोड दिन आ रहा है। देवर, मन्ने तो दो रोटी चाहिए, और वे भी टेम पे कोनी मिले। जिद तो भाभी तू नू कह थी, अक मैं बडली का सीर रहूंगी, अर वा नू कह थी रोटी देगी, इब रोटी भी कोनी देंदी तने। देवर, किसी रोटी देती, वा तो कालमुखी नागण सै, अर मन्ने न्यू कह सै, पड़ी पड़ी रोट खाई जा सै, काम तई करे कोनी। न्यू बताओ, मैं छकाई की रोटी खाऊं तो किसी रहूं, खाट पे बैठूं के? मैं भी दमड़ दमड़ हांडूं, जमा करम फूट गए मेरे तो। हाय भाभी, जिद तो तै नू कह थी हनुमान का सीर रहूंगी। अरे। हाँ काका। तो के कहता, अक उलाहणा कोनी आण दूं, अर सुथरी ढाळ राखूंगा। अर या फेर रोण लाग रही सै, रोंदी छोड़ के गया था, अर रोंदी पाई सै। काका, के करां, फंड करा तो उसका के इलाज सै कोई, दो रोटी तो ढंग ते देण लाग रहे हैं। अरे। हाँ, फंड भी मैं करूँ सूं, सुण लो देवर, थारे मुंह पे के कहण लाग रहा सै। अरे ये बोल सै तेरे। तो काका, किमे कोन कहंदे हम इसने। फेर या नुए रोवे सै बिना काम है। तो वो तो इसते पूछो ही वे। इसते पूछो। या तो बताण लाग रही सै सारी बात। अरे, उस बहू की सीख में तो मन्ने घर पड़वा दिया। न्यारे न्यारे कर दे माँ, वे भी कर दिए। करे सै सेवा पाणी किसी की, पाणी का गिलास भी पकड़ाण जोगे कोनी मन्ने, तो साई मर्दी पड़ी रहो। और जब हांड्या का लवा लाग मन्ने तो न्यू कह परे रह, बीमारी का करे, खामखा ने म्हारे भी बीमारी करेगी। बोल, अरे ये बोलण की बात सै, अर के टेम हो रहा है, इब ताई रोटी कोन खाई इसने। काका, घर में काम और भी भतेरा होवे है, अर इसने तो बैठी बैठी ने ऑर्डर मारणे आवे हैं। जब 5 मिनट रोटी लेट हो जे ने, तो सबर भी करणा चाहिए इंसान ने। टाबर कोनी आ, अक बात के लिए रोण लाग जेगी। बेटी, बूढ़े का अर बाळक का एक जिसा मन हो सै, या चीज मांगे, चीज भी के मांगे है, दो रोटी मांगे सै, रोटी मांगे जिद पकड़ा दिया करे। काका, याणा तो साथ सै, और नहीं तो बैठी बैठी बाळक ने कोनी बड़ो ले। इब मैं गेल गेल तो घेर में जाऊं तो उसने गेल गेल राखूं, रसोई में बड़ूं तो उसने गेल गेल राखूं। इब नू बताओ, थोड़ा बहुत तो खुद ने भी सोचना चाहिए। या बात तो ठीक सै बेटा तेरी। हाँ भाभी, तू तो बहू को ही इल्जाम लावे सै, इसका तो मुंह में ही बोल कोनी आ रहा, बात कह सै, बस सारी सही कहण लाग रही सै। ठीक कहो देवर, ये तो सारी सही कहवैं, मैं ही गलत सूं, मेरे में कसूर सै सारा। हनुमान। मैं तै न्यू कहूँ, थारा भाई मरया ना, राम मन्नै ठा लेंदा तो ठीक था, रांद कट जांदी मेरी। माँ। पंडा छूट जा रही। ठीक सै बेटा, जा तू तेरा काम कर ले। ठीक सै काका। हनुमान। हाँ काका। तू रह मेरे सेती, तेरे तै काम सै एक। वाह। मेरी बात सुण बेटा। हाँ काका। बूढ़ी लुगाई सै, बेरा कोनी कै दिन की सै। अरे सेवा क्यों कर लियो ना? तो काका करण लाग रे, टेम पर रोटी देण लाग रे। हाँ। अरे रोटी दे तो फिर क्यां तै रोवै सै या? तो के बताऊं काका, जै इतनी सेवा तै संतुष्ट नहीं सै ना काका, तो इसनै एक काम कर, छोटणे कानी साझे कर दे। अरे वो तो देखांगे, एक बात बताऊं के, बूढ़े का मन बाळक बरगा हो सै, या जो कहे ना, वो ही काम कर दिया करो। तो काका, मैं तो सवेरे चल्या जाऊं खेत में, नैणावासी जाऊं, दोपहर की रोटी खाऊं, तो वो ही कड़ै पावै है। बेटा, खेत का काम भी जरूरी सै, और देख, घर का काम भी जरूरी सै। देख, तेरा बाप तो होया ना, तो दूसरी बात थी, आपे संभाला। ये बेटा, तेरी जिम्मेवारी सै, बड्डा बेटा तू सै। तो काका, मैं तो किमे कहंदा ए कोनी। अरे, तू तो कोनी कह, फिर मेरी बात, बोड़िया की अर उसकी किमे हो जांदी हो, तो बोड़िया नै समझा दे, अक माँ नै किमे ना कहा कर, इसकी सेवा करया कर। काका, तू म्हारे तै कहण लाग रह्या कि मेरी माँ नै भी समझा दे। बेटा, उसनै के समझाऊं, न्यू कहा करै सै, होया 60 अर बुद्धि नाटी। तू जिम्मेवार सै, समझदार आदमी सै, तो मैं तो तन्नै कह सकूं हूँ। ठीक सै काका, जब म्हारे पार ना पड़े ना काका, तो उन्नै छोटणे कानी कर दे साझे। तो भाई के करां, मैं तो न्यू सोचूं था, तेरे कानी रह के ना ठीक रहेगी, फिर तेरे कानी भी ठीक कोनी। ये भाई करांगे बात, ये छोटणा बेरा कोनी राखे के ना राखे। काका पूछ ले एक बार इसनै, या खुश हो ना उस कानी कर दे। अरे जिद भी पूछी थी, जिद तेरे कानी खुश थी, ये तेरे कानी भी खुश कोनी। ये तो रोज का कबाड़ा हो गया। चलो करूंगा बात भाई। ठीक सै काका। आ जा भाई। भाभी। हाँ। देख, एक बात बताऊं तन्नै, यो हनुमान न्यू कह सै, अक मेरे कानी खुश नहीं ना मेरी माँ, तो छोटणे कानी सीर मिला दे। तो तू बता, छोटणे तै बात करूं के? देवर, मेरा तो दो रोटियां का राह कर दो, तो कुण सा के सीर में मिला दो बस। एक बात और काका। हाँ। एक दांव पूछ लियो, जै छोटणा कानी साझा होगी ना, तो मैं दोबारा घरां बड़ण नहीं दूंगा। हाँ, या यो सोच लो पहले। या बात है ना, इब सोच के फैसला करिए, पाछै न्यू कहेगी, अक न्यू हो गया। देवर, मन्नै तो दो रोटी चाहिए, कौन सा सुथरी ढाळ देवैगा नै, ओड़े खा लूंगी, मन्नै तो किमे कोनी मांग्या और। देख भाभी, हनुमान कै तो तेरी पार कोनी पड़ै, अर प्रदीप तन्नै राख के राजी कोनी, तू कह नै तो मनदीप तै बात कर ल्यूं फिर मैं। तमनै देवर ठीक लागै नै, उस तरह कर लियो। अरे ठीक तो न्यू लागै भाभी, तू दुख नी पावै और किमे बात कोनी। राम राम काका। राम राम। मनदीप है? हाँ काका। ले चल, मनदीप भी आ गया। बेटा, बात न्यू सै, तेरी माँ नै तेरे सीर रहणा चाहवै सै, इब तू बता, सीर रखेगा कि ना? मैं तो माँ तै कहूँ था, माँ रोटी आड़ै ना बणनी, चल मैं खुआ दूँ। मैं तो घलवाऊँ था माँ कै रोटी। ना देवर, रोटी तो पकड़ावै था, कहवै भी था, फिर मैं तो इनकै सीर थी ना, इनकी मेर की मारी, और किसे कै रोटी ना खाऊं थी, इनकी भी गलती कोनी। फिर गलती ना ए भाभी। चल बेटा, न्यू कर भाई, इसनै राख ले अर कोई दुख ना होण दिए। ठीक सै चाचा, थम कहो मैं तो उस तरह कर ल्यूँ, कोई दिक्कत कोनी। ठीक सै नहीं तो? ना देवर, ठीक सूं मैं तो, राजी सूं इस बात में। हाँ, अर भाभी, तू भी सुथरी ढाळ रहा कर। न्यू सै देख, घर में थोड़ी बहुत बात हो जाए ना, तो न्यू नहीं करणा चाहिए। देवर, मैं तो किसे की किमे ना कहंदी, बस इब के ले जाणा सै न्यारा ए। हाँ, तन्नै दो रोटी खाणी, राम के नाम लेणे, बता क्यों लफड़े में पड़े तू? ना। इतनी चूड़ी ले ले के घेर दी मन्नै भी जब तो। अरे सारिया का देख। फोड़ दे, फोड़ दे। अरे मैं जीण लाग रहा हूँ, किसे काम करण लाग रही तू? किसी उल्टी बात करो स्याणा, नरे दिन की चूड़ी हो रही है ये, अर न्यूए पड़ी अड़ंगे में, मैं इन्नै गेर दूं यार। ये बात तो है। हाँ। यो गुच्छा एक बार हट के पहर लेना। बेली आई थी ना, जद पहरा था ना। सही। सोहणे लागे थे एक नंबर के। सोहणे तो लागे थे, पर ये खराब हो गए। कै साल हो गए इन बातां ने? 85 साल हो गया अपणा ब्याह। 2 साल 3 महीने सारे हुए हैं। फिर 2 साल 3 महीने थोड़े हो जाणा, इतने दिन तो चूड़ी चल लिया करे के। अच्छा, मैं थमने एक बात बताऊं थी, आज तो मैंने पूरी महाभारत देखी है, अर तू बेरा ना कित उतर रहा था। अरे मैं तो मेरे काम तै जा रहा था, के बात होगी? बात के हुई थी, माँ ने ममता तै रोटी मांगी अर वा गई नाट, फिर आए मनदीप अर वा सविता। फिर माँ नू बोल्या, वो मनदीप अगर रोटी बणा ले माँ तई, माँ नू बोली, मैं ना खाऊं इनके तै, बोल्या, मैं तो ममता हर के सीर में हूँ। ये बात को समझ आए। देख, मन्नै तेरे तै एक बात बताई थी उस दिन, मखा अपनी उम्र सै जी से लेने की, और सारी उम्र लेवांगे। जिदे तो मन्नै नू कही थी, ऊपर वाला चुबारा हम ही लेवांगे, नीचे रहां ना तो इस खड़ दुकाना में अपना भी हल जुड़ा रह रे। और भुंडे हो हैं वो न्यारे, सारी हाण यो कलेश बाजे ही नुए, कदे कोए से के सिर, कदे कोए से के सिर। न्यारे होए पीछे भी न्यारे आली फीलिंग तो थी है ना। एक बात बताऊं के, बिचला बालक होण का यो फायदा है, गदड़ देनी डल जाए, चाहे तो बड्डे पे और चाहे छोटे पे, ये दोनों फंस रहे हैं। आपे घुली जांगी, तन्नै कोई मतलब कोनी। तू तो आराम तै बैठी है ना, मजे लिया कर इनके। और मैं तो काचे काट रही हूँ, अच्छा जी से ले रही हूँ। सही दिमाग लगाया उस टाइम पे आपने, जो ऊपर वाला कमरा ले लिया। इब किसे बात का फालतू कोई वो मतलब सै ही नहीं मन्नै। अपने देखे जाऊँ ऊपर तो तमाशे इनके। एक बात और सुन ले, तमाशे देखण का थोड़ा ही टाइम रह रहा है। क्यों? न्यू कहूँ सीएससी सेंटर कर ल्यां आपां। तन्नै भी कंप्यूटर की ट्रेनिंग ले रखी है और मन्नै भी ले रखी है। फिर या बात तो मैं कद की कहण लाग रही हूँ, थारै समझ में तो कोनी आती। तेरे कहे तै सारे काम ना बणैं, टाइम घड़ी यो है। माँ नै बीमा करवाया था 5 लाख का, और उसका टाइम भी पूरा हो लिया। लिकड़ण का बेरा नी देगी कोन ना कोन दे, नहीं तो मन्नै जुगाड़ कर लिया है। आपां अपणे रुपयां तै करांगे, के बाट देखां इसकी? फिर थम क्यों बाट देखण लाग रहे हो? थमनै के लागै माँ दे देगी रपिये नुए? और मेरे खाते में पड़े हैं 50-60 हजार रुपये तो। अच्छा। देख क्यूकर लखाए हो, जणू बेरा कोनी के थमनै? मन्नै कोन बेरा था, तू कड़े तै लकोवै रपिये ये? मैं कड़े तै लकोऊं थी, वो तो एक आधी बार मन्नै पा जा थे, और मैं के चोरी करूँ थी? मेरी बात सुन ले, साची बता दिया कर मन्नै, मन्नै बेरा कोन था तू 50,000 रुपये भी ले रही है। तो साची बता दूं तो फिर आज 50,000 रुपये कित तै ले ल्यो यार? कोई बात कोनी है, चल तो बैठ मोटरसाइकिल पे, कढ़वाई ल्यावां। हाँ। चलो फिर। लैपटॉप लेणा मन्नै ठा के, फिर उसका पूछ लिया। चल। देख, के सूत पड़ी है। मरगी अक जीवै है? ममता। ममता। इब तो मिल गए होंगे टुकड़े टाइम तै। इब तो कदर हो रही होगी और अच्छी सेवा बनती होगी। ए बेटी, क्यों ताने देण लाग रही सै? अर रही मरण की बात, यो राम ठावै तो कोनी। यो ना ठावै, घेटी में गूंठा मन्नै देणा पड़ेगा तेरे। ए बेटी, यो भी एक धर्म ए करेगी, कर दे ना यो काम, पैंडा छूट जा। ना क्यां नै पैंडा छूट जा, छुटणे कोनी दे, नाड़ कटे जिंद जू गेल हो रही है म्हारी तो। बेरा नी कौन सी घड़ी में गेल लाग गी थी। ठीक है। ना लोगां नै जुलूस दिखाया करती, रोटी कोनी मिलदी अर चाह कोनी मिलदी टाइम पे, इब तो सब किमे मिल रहा है। टसकदी होगी खाट में पड़ी। ए तो के करूं, मैं के खाट में पड़ के राजी सूं, भुगतण लाग रही सूं जिसे कर राखे सै। भुगतेगी क्यों? यो मालिक ना ठावै तन्नै। निरभाग आदमी तै तो यो भी दो डींग परै को लिकड़िया करै। बेरा है, साला ऊपर आके मन्नै और सेधैगा। पड़ी पड़ी नै कोए परोंथणे ना दे, माड़ा मोटा हाथ पल्ला ला लिया कर, थोड़ा मोटा काम करवा दे, जो बढ़िया रोटी मिल जाए तन्नै। ए, हिम्मत हो तो मैं के खाट में पड़ूं? ना। ठीक सै। म्हामें पड़ां हैं खाट में। हाँ, ठीक सै। मौका पड़या सुणा ल्यो, मैं सुणन की बण रही हूँ। मेरे कर्म फूट रहे सैं, के माड़े कर राखे थे इसे। देख, कितनी सुणा के गई सै। ठीक सै के माँ? हाँ, ठीक सूं। फिर के मैं ल्याऊं खाण पीण का? खाण नै के मेरे खातर तू जहर ल्या के देगी? खाण के तो तेरे लक्षण कोन्या, खाट में पड़ी है, पर देख बोलण क्यूकर लाग रही है इबी भी। अच्छा, बोलूं आप या कड़े लागे सै थमनै, बोलती भी बंद कर ल्यूं के मेरी? बोलती तो बंद होवे कोन्या माँ, सारी उम्र भी तेरी न्यूए आकड़ रह गया तो सारी उम्र, दिखण लाग रहे तेरे लक्षण। क्यों, लक्षण नै इसा के कर दिया न्यारा ए मन्नै? क्यों, तू बडणी के साथ जगह ही ना थी, उड़ै तन्नै रोटी खाई कोन्या, इब छोटी देती होगी तन्नै खीर चूरमा। खूब खाऊंगी, तेरा के दुख सै इब? शर्म तो कोनी आंदी माँ, खाट में पड़ी पड़ी भी कितनी बोलण लाग रही है, तेरी अकड़ कोन्या जाया। अरे इन्ने लक्षणां तन्नै कोई सी टूक दे के राजी कोन्या, मैं तो तन्नै कित देऊं थी। खा लिए इब टुकड़े। खा लूंगी, हाँ तो रोटी ही खाऊंगी, फिर मेरी अकड़ न्यू ना लिकड़ै, तू सोचै सै जिस तरह। आई साड़ा। हे भगवान, मेरा तो हाथ भी ना जाता, मैं तो पाणी के करण लाग रही है? के करूं थी, हाथ ए कोनी जाता। आज नलके कोनी आए? कोनी आए, पाणी कती तळी के लाग रहा है। अरे मैं वो, माँ कड़ै है? माँ तो भीतर ही है, माँ के आसंग कोन्या, बीमार हो रही है। तो माँ नै मैं दवाई दवा ल्याऊं। थम कित दवाई दवाण जाओगे? थमनै तो माँ की आदत का बेरा है, मिनट में कह देगी, मैं ना ल्यूं थारे हाथ तै दवाई, मन्नै तो ममता ही दवाओगी। कोई बात कोनी, मैं बात करके देखूं एक बार। कर ल्यो, बेहुदा ही होणा है खामखा ही। कितना ही कर ल्यो, माँ का तो फिर भी कोई फर्क ना पड़ता। माँ, के बात होगी? आसंग कोनी, तन्नै बताई भी कोनी। डॉक्टर नै बुला दूं मैं, दवाई दवा दूं। हो जाएगा आराम। वो पड़ी पड़ी थोड़ी ठीक हो जाएगी। के रोटी राटी खाई सै, कोनी खाई माँ नै? कित्ते ना रोटी खाई माँ नै तो। तो रोटी तो खा ले, गर्मी का टाइम है। के करूं, भीतरला मानै तो कोनी। ले मैं डॉक्टर नै बुलाऊं। तो खाऊं ना, रहण दे डॉक्टर, के करेगा? माँ किसी बात करण ला रही है, बिना डॉक्टर के दवाई ले तो क्या आराम हो जाएगा? अरे हो जाएगा नहीं। रहण दे। इसी से थोड़ा नींबू का पानी पी लूंगी, हो जाएगा। हाँ। हेलो डॉक्टर साहब, मेरी माँ की आसंग कोनी, घर कान्नी आइयो। अच्छा, बावला। हाँ, इब्बे आइयो। ठीक सै तो, ले मैं फोन कर दिया है, आओ डॉक्टर। क्या खातर बुलाया था खामखा नै? पता नहीं, नींबू पानी पी लो, गर्मी का आदमी तन्नू हो गया होगा बस। नू दवाई दिए ना तो कोनी ठीक हो माँ। कोई बात नहीं। जा तू माँ खातर रोटी खा ले। ठीक है, ले आऊं। जा। कोनी बने। थोड़ी बहुत खा लिए माँ, नू दवाई लियोगी फिर खाली पेट। भाभी। आ जाओ देवर। आ गए, राम राम। राम राम। लेटी रह नै, आसंग ना तो। ना, बैठ जाओ, आ जाओ। के बात, आसंग कोनी के? आसंग तो कोई नहीं, फिर करूं के? लाऊं सूं दिनां के धक्के, लागण सै इतने। कोई बात कोनी, छोरे नै कह दे, दवाई पाणी दिवा दे रे। के दवाई लूं? भीतर भरया सै पहली गोलियां तै, खाया पिया किमे जांदा कोनी, जी ना करे किमे खाण नै। आसंग में तो किसा भाव था? भाव के, किमे जी करे, वो बणा दे तो खा भी ल्यूं। रोटी पो के पकड़ा दे सै, इसा एक आधा टूक भावै तो खा ल्यूं। ना किमे नै के ठीक सै, बुढ़ापा में इसी रोटी भावै सै, अर बुढ़ापा आए पाछै हारी बीमारी भी हो जा सै, फिर सेवा तो ठीक हो रही होगी। देवर, किसी सेवा पाणी बणै थी, फिर ठीक ए सै, किमी सै जो। कोई बात कोनी भाभी, माड़ा मन नहीं करया करे। अर देख, तेरे बुढ़ापा के दिन सै, अपणा आराम तै बैठी काट ले। ठीक कहो सो, काटण लाग रही दिन तो, वो कह्या करै नै, बुढ़ापा का फल तो कड़वा होया करे है, और फल तो पाक के मीठे हो जा। फिर ये दिन भी सब माणे सै। या बात तो ठीक कह सै भाभी, फिर कोई बात कोनी। देख, तेरे बेटे बहू इसे बुरे भी कोनी। बेटे तो ठीक सै, बेटे के घर न रह सै, फिर ये बहू ये काम की कोनी। करूं के? किमी काम हो तो छोरयां नै कह दिया करे। छोरे के घर न रही जा सारी हाण, अर छोरयां के आगे तो इसी बढ़िया बोलेंगी, जणू तो इन वर्गी बहू ए कोनी कोई धरती पे। कोई बात कोनी भाभी, न्यू कहा करे हैं, अपणा टेम देख के विचार लेना, वो ही ठीक हो सै। तन्नै के करणा सै? ना करणा तो के सै, बस बखत विचार राख्या सै। हाँ, बस ठीक सै, तो फिर आराम तै अपणा रही जा। अर किमे भैया ना आसंग ब्यासंग हो, दवाई पाणी मंगा ले, दवाई पाणी ले ले ना, मन्नै बता दिया करे। ना देवर, मैं तो किते सेधू ना कोनी, कह्या करूं बालकां नै भी, अर के थमनै सेधू थी, वे घणे दुखी कर राखे सै। शरीर सै भाभी, हारी बीमारी हो जाए, बेरा पाटै सै, उढ़ाणी के हो जाए। न्यू तो ठीक कहो, यो शरीर भी एक गाड़ी सै, तेल घली जा तो चाली जा सै, फिर बेरा ए कोनी। मेरे कड़ै लको राखे राम नै कागज, मेरी को मौत आंदी नै। भाभी, सारी दुनिया दुखी सै, अर मांगे तो मौत कोनी मिल्या करे। सांस जिस दिन पूरे होंगे ना, भगवान आपे ठा ल्या, कहण की जरूरत कोनी। हाँ, वो ठावै भी उननै सै, जिनकी जरूरत सै। मेरे बरगी नै क्यां नै ठावै था, दुखी हो रही सूं। तो क्यों करे इसी बात? अर मैं तो उरै जाता, माँ भाभी कई दिन हो गए मिली, बेरा पाड़ ल्यूं। ठीक करया, आगे तो दो घड़ी बतलाए। और के, तेरा के मन राजी हो जाएगा। अर किमे काम हो ना मेरा लायक तो मन्नै बता दिया कर। ठीक है। अरे डॉक्टर साहब, देखो एक बार। सुणा है के? डॉक्टर साहब खातर पाणी लेके आइए। ताई। मारे। ताई। ए माँ, डॉक्टर है। ले। ले दिखा ले एक बार। माँ। डॉक्टर साहब, क्या दिक्कत है मेरी माँ? भाई, तेरी माँ के इसी दिक्कत हो रही है, जै किते इसने बढ़िया हॉस्पिटल ले जाएगा, तो या कोई टेम काट देगी, नहीं तो या तो बीती पड़ी है। देखिए, आँख भी पलक ना झपके। अरे, टाइम पर टूक टाक दिया करते ये। डॉक्टर साहब, रोटी रोटी खाया करती कोनी? रोटी तो थमने बेरा है माँ की जिद का, इतने दिन तो न्यू करती करती ना काट दिया कि ममता देगी तो ये खाऊंगी। डॉक्टर साहब, मेरी माँ ने तो हाथ लगा रखे हैं। रोटी तो कदे टाइम पे खाती ए कोनी। अरे, ईब ने वो टेम आ रहा है, कम तै कम भी 1 मिनट में 72 बार नाड़ी भड़क्या करै है माणस की, ठीक है? अरे मेरे हिसाब तै तो 35 बार भी ना भड़कची। ठीक सै डॉक्टर साहब, मेरे भाई हों तो और बातचीत कर ल्यूँ मैं, अर फिर एडमिट करवा दूंगा। इतने है ना एम्बुलेंस का जुगाड़ कर दो। हाँ, वो करवा दूंगा, ठीक। और बढ़िया डॉक्टर का नंबर दे दूंगा, जानती थारा काम बन जाएगा। डॉक्टर साहब, गेल चलोगे तो? मैं गेल के करूंगा, मैं आड़े खोल लूंगा। वो थारे गेल जाओगे ना तो थोड़ा बहुत म्हारे भी सहारा हो जाएगा। मैं और प्रदीप तै हनुमान तै और बात हाँ, कर ल्यो बात। तो माँ का ध्यान रखिए, मैं बात करके आऊँ, ठीक सै? माँ, ले पाणी पी ले। माँ, ले पाणी पी ले। ए ना। पी ले, ले। न्यू कहूँ, इसने नई भरवा ले, इन्ने ना लाग्या रहेगा कसण। अरे यार रांड, तो इसको ऊपर बैठी मैं खचण दे, फिर भी जैन माँ उठण को लग रही खाट ऊपर नै, नीचे बैठ जा ना। नीचे कोना बैठा जाता, मेरे बस की कोना। मैं न्यू कहूँ, पाँच चार दिन काढ ल्यां, हाँ, फिर नए ल्याऊंगा मैं। इस पलंग पर कुण सोवै था? सोवै के, आ जा चला जा, कोई बैठण लाग जाता है, टूटण न हो रही है कती। अरे, ओड़ा काउंटर घणा बड्डा धरणा पड़ेगा फिर। प्रदीप भाई। हाँ। तेरी के गाड़ी रुकी, बोले? माँ ज्यादा बीमार है, सीरियस है, तो कोई बढ़िया अस्पताल में जाणी पड़ेगी। फिर? फिर के, चल, ले चलना भाई। मन्ने तो टेम कोनी भाई, ना मेरे साथ है, जिसके साथ है ना अगला खसम देखेगा, ठीक सै? ये के बात हुई भाई, माँ तो तेरी भी है, मेरी अकेले की थोड़ी है माँ। तो फिर के बात होगी, मेरा डंडा देण में रह, तू अपना तो बड्डा जीण में रह, उसकी पकड़ ले। उदन तो छाती फुला फुला हो तो रांडी रंडवा, हम राखांगे, हम राखांगे। और फिर म्हारा तो कोई मतलब ही ना बनता डॉक्टर के लेके जाण का। हाँ। क्या हो गया? क्या तो पंचायत हो रही? ले। माँ ज्यादा बीमार हो रही है, तो भाई कड़ै है? तेरा भाई तो कोन्या, तेरा भाई तो 3 दिन में बाहर जा रहा है। वो बता कौन सी धागा मिल चल उसकी? आंडा धक्के खांदे। अभी घर ने क्यों रुपये लेके आता सी। धक्के खाण का कोई मतलब कोनी, काम बतेरा है उसने। हाँ, आगी बात समझ? पीछे देवर मेरे धोरै कड़े तै गिन्नी आवे थी, ये वो आवेगा जिद ले आवेगा हिसाब तो माँ किते एडमिट करवाणी पड़ेगी, खड़े मेरे धोरै रुपया कोनी। तम मर्द माणस होके किसे पर रुपये कोनी ल्या सकदे, मैं लुगाई की जात कड़े तै गिन्नी ल्या के दूं तमने? एक बात तो सै भाई, कुआ तो वा न्यू कह दे म्हारे धोरै रुपये कोनी, और तू मुंह ठा के उरै मांगणे आ गया। साथ जब तेरे थी ना, माली तनख्वाह तू बरत्या करदा, दिखा लिया ही मैं। इसी बात करा भाई, तनख्वाह ने के मैं पूरी रकम लिया करता, 2500 रुपया आवे हैं और उनमें तो माँ की दवाई आ जा है। या ले, झूठे देखो, म्हारा घर ने बैठे 3200 रुपये मिला है। भाई, तो मैं न्यू कहूँ, देख, माँ ज्यादा सीरियस हो रही है, मैं मजाक नहीं कर रहा हूँ। ओ भाई, वा कित्ते कोन मरदी, म्हारा वो बाना बिड़वाई देगी, जा। कितनी सीरियस हो रही हो, और म्हारे बस की तो जाणा सै कोनी, और ना हम उसका खर्चा हो टाइम। तड़कै न्यू ना कहियो, मैं म्हारा के पता ही कोनी, मैं भी बताना लग रहा हूँ। हमनै बेरा ही नहीं है, बताने की जरूरी है। हमनै तो ये तो बेदिक्खा ही थी, ठीक है। बीमार होगी, यो बाना म्हारा आ गया होगा। और दिखणे लाग रही थी, ठा के भुंजड़ा आए लिए मांगणे। आ जा सासू की कर ले सेवा, उदन तो बड़ी चौड़ी है, किन कहती, मैं के देऊंगी तन्ने रोटी, छक ली तोड़ी है। जब तो लाड लड़ावां थे स्याणा, पिलसण के भूखे। तेरा डंड के मैं मारूंगा पिंडिया पे गोवा। तेरे क्या तो मारेगा? वो पाइंद लेने घाल दूंगा इसका मैं। मैं कोन ल्याके देंदी, नई भरवा लेने। मैं भरीस। एक बात तो है, जित तो चौड़े हो जाओ हैं, पाछा रही बीमारी। ये क्या करने लग रहे हो भाई, ये झूठे आंसू? के करां काका, माँ एकली ने छोड़ के चली गई। एकली ने? अरे, या बीमार थी जिंदा जी, तेरे डॉक्टर तक कोन दिखाई गई? मैंने कही थी, माँ की घणी तबीयत खराब हो रही है। एक बात तो है, मेरे कानी मुंह करके इस तरह बताण ला रहा है, जणु माँ का खजाना म्हारे धोरै धरया था, तन्ने भी सीर में राख ली, और इनने भी राख ली। एक बात काका, म्हारी क्या गलती थी? तो हमें जिस तरह बांट के गए थे ना, उसे में खुश थे हमें। उस तै पाछा 1 रुपये की हमने मांग करी तो बताओ। तो किसे की कोई गलतियां कोन्या, ठीक सै, जुकर मरी है ना, आपके लछणा सिर मरी है, उसकी उसकै आगै ला दी, उसकी उसकै आगै ला दी, कदे टिक कै टुकड़ा खाया इसने? तो या मरी भी ममता ममता करती है, कदे म्हारे हाथ तै ना रोटी भी ना खाई, ना ममता के हाथ तै खाऊंगी। अरे बोड़िया, के बोलण लाग रही सो? अरे या तो मर गई, अर मरोड़ी पे ये बोल बोलण लाग रही सो। चलो मान ली, इसने किसा करया ना करया, या आपकी पागी, फिर तम तो अपनी जबान तै या बात ना कहो। चलो, ये बैठे तै के फायदा, दाग की तैयारी करनी। ले के तावळ हो रही है, दाग की तैयारी कर लो। मैं तो आज भी ना माँ का हो गया, तू के जाणे है? काका, काका, जे माँ मेरे साथ रहंदी ना, आज मरण कोनी देऊँ मैं, चाहे मन्ने किमी करणा पड़ जा और। ओहो, बहुत बढ़िया बात कह सै। अरे उस दिन फैसला होया था, उस दिन तो साफ नाट गया, अक मैं माँ ने रखूं ए कोनी, और आज ये बात करण लाग रहा सै। अरे एक बात और बताऊं बेटा, अरे जिंदा जी तो इसने सुख कोन दिया, इब तो माटी होगी, इस माटी ने तो ना पलीत करो। पर दाग तो देणा ही पड़ेगा, इब के आड़े कति सड़ाओगे इन्हें। उठ लो। उठ लो स्याणा।